दिखावत हे भगवान हा, बहुत सुंदर। और ये है लक्ष्मी नारायण। सबके चैन है भाई साहब। और मोर बर ये। ये वाला चैन ला पहिनहूँ डॉन में। पहिन ना तो। हाँ, एला रखूँ, ओला पहिनहूँ। हाँ, निकाल ले ओला। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। तो संगवारी हो, थंबनेल देख के तो आप मन समझ ही गए हो कि आज के ब्लॉग भी होने वाला है गिफ्ट वाले। और काबर होने वाला है ये आप मन ला मैं बता देता हूँ, काबर कि आप मन के भारी डिमांड रहिस हे कि दीदी आप मन जो ब्लॉग बनाए हो ओला बहुत ही ज्यादा दूर से बनाए हो करके, तो ओला नजदीक से भी ना बनाओ और एक एक झन के हमन ला गिफ्ट देखे बर मिली। एकर वजह से सिर्फ और सिर्फ आप मन के डिमांड के वजह से हमन वापस से गिफ्ट वाले ब्लॉग बनात हन। और दूसर चीज, थंबनेल में हमन ऐसे डाले हन कि काकर गिफ्ट के वजह से हमन ला बनाए बर पड़ गिस, काकर गिफ्ट खराब निकल गे, एकर वजह से हमन ला बनाए बर पड़ गिस वापस से गिफ्ट वाले ब्लॉग। तो ये चीज थंबनेल तो थोड़ा सा हमन हट के डाले हन, ऐसे कुछ भी बात नहीं है। सबके गिफ्ट बहुत ही जबरदस्त है, सबके गिफ्ट बहुत ही ज्यादा हमन ला पर्सनली बहुत पसंद आए है। और एकर वजह से बनात हन कि बहुत दूर हो गए रहिस हे, कुछ भी गिफ्ट ढंग से दिख नहीं पाए रहिस हे वीडियो में, एकर वजह से हमन वापस से बनात हन। तो संगवारी हो, सबसे पहले हमन गिफ्ट के शुरुआत करथन। ये दे है मोर मौसी और मोर भाई मन। उठा मत, उठा मत, गिरही हो। उठाओ नहीं। तो संगवारी, एला पिछले बार जब हमन दिखा रहेन तो सिर्फ ऊपर से दिखा रहेन, अभी एला हमन चालू करके दिखाथन। चालू मतलब एला जलाए हन, ऐसे ऐसे मन दे है, देख सकत हो आप मन। ऐसे ये धूप असन है, अंदर में शिव जी विराजमान है, एती जलाना है, ऐसे बैठी। देख सकत हो, जो धुआं जो नीचे आत हे, ऐसे लगत हे कि गंगा मैया पानी ऐसे आवत हे, है ना, भोले बाबा के ऊपर एकदम ऐसे लगत हे साक्षात। तो एला ना हमन साइड में रखथन। और ये वाले गिफ्ट के साथ ही साथ मोला दे हे लक्ष्मी और नारायण। देख सकत हो आप मन, कतका सुंदर, एकदम शेष नाग में बैठे हे, विराजमान हे और कतका सुंदर लगत हे। दिखत हे ना, अब एकदम पास से दिखत हे, अच्छा से दिखत छोटू। ये देख सकत हो आप मन। निशु, एला थोड़ा ओती रख दे, वो में रख दे तो उठा के। हिसाब से उठाबे। वो देख गिर गयो धूप होकर। गिरेगा ही यार। अब सही है, अब एकदम परफेक्ट रखा है। देख ना, अब सीधा आथे भगवान ऊपर ना। ये देख और संगवारी हो। संगवारी हो अपन। और ये हरे। बढ़िया लगत हे एकदम, वाह यार। बाबा जी नहावत हे अइसे लगत हे। हाँ भाई, नहावत हे भगवान हा, बहुत सुंदर। और ये है लक्ष्मी नारायण, कतका सुंदर लगत हे हुआ। जय भगवान। आप मन भी पाँव छू लो, ये लो, पाँव पड़ लो आप मन भी। जय हो। जय हो। लक्ष्मी नारायण भगवान की जय। और ये आज, वो दिन तो मोर मम्मी ह पैसा दे रहिस हे, और आज मोला ये भी लेवा के दे हे, आप मन ला दिखा देता हूँ ना। ये है चांदी के बिछिया और ये है चांदी के थम वाले बिछिया। देखो आप मन, डिजाइन बताओ देख कर कैसे लगत हे। एक नंबर। ये काबर कि मोर आदत है ना, मैं दोनों, दो पैर, मतलब दोनों में पहिनथों, एमा भी, थम में भी, एमा भी, मोला अच्छा लगथे। एकर वजह से दू ठन दिलाए मोला। दिखत हे पास एकदम सुंदर। हाँ। ये होइस। अब एकर बाद पूरा चांदी वाले ये आइटम ला पहले दिखा लेथन, है ना? दिखा लेथन, हाँ। डब्बा ला वो कर दो, हाँ। और संगवारी हो, ये वाले जो अंगूठी जो दिखत हे आप मन ला, एला हमन ला दे हे चीनू भाई ह, वो भी कपल रिंग हे, ये देख सकत हो, प्लेटिनम के हे, ये मोर और ये एकर। वाओ, एक नंबर। बहुत सुंदर है ना डिजाइन ह। हमन तो उहाँ पहिने भी, पहिनाइस हे, बोलिस हे एक दूसर ला पहिनाओ, त हमन पहिनाए भी रहे, है ना? मजा आ रहिस हे। एला दे हे मोला, कोन दे हे एला? माही। माही दे हे, माही नित्या। बुके भी लाए रहिस हे, साथ ही साथ वो मोला 500 रुपया दे भी हे बेचारी ह। और एला कोन दे हे जी, एला देखन। हाँ, एला दीक्षा दे हे, दीक्षा साहू, बिछिया। बहुत अकन मोला चांदी के सामान तो बिक्कट अकन मिले हे, ये है ना? सही है। सही है। सही है। और संगवारी हो, पूरा बिस्तर में यहाँ से गिफ्ट रखे हैं ना मना। हाँ। देखो आप और एकर नाम से हमन वापस से बनात हन कि अपन कितना हर कोई के यही कमेंट आए, "दीदी गिफ्ट ही नहीं दिखाते, गिफ्ट ही नहीं दिखाते, कहाँ दिखाते, पास से दिखा, पास से दिखा।" तो इतना बिजी शेड्यूल में रहेन कि हमन बिल्कुल समय नहीं मिलत रहिस हे, तो हमन सोचेन चलो यार आज दिखाई देथन, अतका डिमांड है, अतका मैसेज आया था। और ये देख सकत हो, एला मोला दे हे रानी सागर अउ गजपाल भाई मन, तन्नू मन, ये दे। हाँ। मोर बर बिछिया है और मोर बर चैन है, चैन। मोटी चैन, मोटा पैसा। ये देखो संगवारी, एकर बर चैन है। गजब के चैन है भाई साहब। और मोर बर ये। ये वाला चैन ला पहिनहूँ डॉन मैं। पहिन ना ता। हाँ, एला रखूँ, ओला पहिनहूँ। हाँ, निकाल ले ओला, एला पहिन ले, ठीक है? हाँ। ठीक है। महू ला बिछिया इतना सुंदर लगे ना, बहुत प्यारा डिजाइन और एकदम मतलब का ही बताओं, जो मोर टेस्ट है ना, वही टेस्ट के दे यार ओमन। दे ला भी पहिनहूँ मैं। पहिन ले। देखो सागर भाई अउ का बोलथे गजपाल भाई, देखो तुहर मन के गिफ्ट ला पहिनत हे। पहिनहूँ भाई, अभी एला मैं। महू बिछिया ला चेंज करहूँ, देखहूँ अगर मोला ये वाले पहिने बर बनही ना तो मैं ही ला पहिनहूँ महू। अरे यार, रखा नहीं रहा चाचा। और एला कौन दे हे? हाँ, एला राहुल दे हे। राहुल पागल हा, वो दिन आए रहिसे एनिवर्सरी में तो गिफ्ट नहीं लाए रहिसे, तो फोटो नहीं खिंचाए। ओकर दूसर दिन आ करके हमन ला दिस हे गिफ्ट ला। देख। देखो, कछुआ बने हे। एकदम बड़े बड़े साइज के, छोटे साइज के मोर बर। एकदम बड़े कछुआ है। मम्मी आए, मम्मी ल दिखाना, मम्मी ल दिखाना, वो दिन भी आए रहिसे। मम्मी दिखाए के लायक मुंह कान कैसे दिखत है। अच्छा। हाँ, ले, 2 मिनट स्टॉप कर, थोड़ा पर्सनल टॉक। तो संगवारी हो, हमर मन के पर्सनल टॉक जो रहिस ना, वो कंप्लीट हो चुके हे। और अब हमन वापस से स्टार्ट करथन गिफ्ट दिखाए के कार्यक्रम ला। और संगवारी हो, ये गिफ्ट ला दे हे हमर मन के प्रिय भैया मन, सूर्या भैया और गोलू भैया मन। ये देख सकत हो आप मन, ब्रांडेड वॉच दे हे। एकर बर हे, कपल वॉच है भाई, ऐसे नहीं है कि देख सकत हो संगवारी हो, टाइमेक्स के दे हे। कौन से कंपनी के? टाइमेक्स। ये है एकर बर है, ये ह मोर बर। एला पहिनबो का छोटू? एला निकालबो, पता है भैया मन पूछत भी रहिसे, आप मन पहिनथो कि नहीं पहिनो, लेकिन अब एला पहिन के जाके ओला दिखाए बर ऐसे ऐसे कर। मोर हाथ तो बहुत पतला है यार, बहुत पतला है। ये मन वैसे भी कड़ी ला कटवा के ही लाए है, तो मे बी ये हो जाही मोर में, ठीक है। तो एला पहिनबो, एला बाहर निकालथन, एकर समय आ चुके है। काबर कि कहे जाथे, जेकर समय अच्छा चलथे, ओमन ला घड़ी के जरूरत नहीं है, लेकिन कोई अगर प्यार से गिफ्ट दे, तेला पहिनना जरूरी है। का पता ओकर दिए घड़ी से पहिने से वो अच्छा टाइम तेजी से बढ़ी, है कि नहीं संगवारी हो? चलो, अब नेक्स्ट दिखाता हूँ, ठीक है। और ये गिफ्ट ला दे हे रवि और साक्षी। हाँ, देख सकत हो आप मन, हमर मन के फोटो लगा के, फ्रेम करवा के कतका सुंदर दे हे। जोरदार लगत है ना। और अच्छा, भूले मत करके फ्रॉम साक्षी भी लिखा है भैया, देख ना दे। ये अच्छा ही है। ये अच्छा दिमाग लगा है, मस्त साइड में एडिट बाय ऐसे टाइप के साक्षी लिखा है। दादा, इसको रखेगा क्या इसमें? इसमें रख, इसमें रख, तो उसको पैकेट को बंद कर दो। और एला दे हे वीरेंद्र, ये देख सकत हो आप मन, मस्त भगवान बने हैं, दिखत ना जी अच्छा। हाँ, एमा एकदम मस्त दिखत है, क्लियर दिखत है। तो संगवारी हो, आप मन देखत हो ना, गिफ्ट आप मन ला अच्छा से दिखत होही ये वाला व्लॉग में, काबर कि पिछले बार तो नहीं दिख पाए रहिसे। और एला दे हे रीना और सुनील मन, कितना क्यूट है, देख ना, एक नंबर क्यूट गिफ्ट है ये, एकदम प्यारा है ना। एक नंबर। वो बुके ला के दे हे, बुके ला के देथे ओला, बुके रखे लड़का है। हाँ। बहुत सुंदर, धन्यवाद, धन्यवाद सब झन के, बहुत बहुत धन्यवाद। और आप मन थंबनेल देख के तो डर गे रहे हो, अरे ऐसे कैसे, काकर गिफ्ट, का होगे? ऐसे कुछ नहीं है, थोड़ा दिमाग, दिमाग। और एला दे हे पार्क एवेन्यू और ये चूड़ी ला दे हे पीहू और रेशमा। ये देख सकत हो आप मन, ये है ओकर मन के गिफ्ट, ये मोर बर हे, ये एकर बर हे, दोनों झन के बर गिफ्ट है। और एला दे हे अमन भाई मन दे हे ना? अमन भाई दे। आधा नाखून के चक्कर में बनत नहीं कुछ भी करत। ये आगे दुबई के परफ्यूम। दुबई के खुलिस हे और स्मेल आगे, सुन ना, सुन ना, बहुत जोरदार। एक नंबर। एक नंबर ना, देख ना दादा। देख भाई। देख। जलवा है। बहुत प्यार, एकर पैकिंग, एकर जो जबरदस्त टाइप से पैकिंग है, है ना? और एकर साथ ही साथ ओमन बुके भी लाए रहिसे। बुके, हाँ। बुके तो पूरा लेड़िया गे हे। काबर कि छह सात झन मन तो बुके दे रहिसे भैया। आकाश, बबलू, अउ हेमन, अउ माही, अउ गणेश ज्वेलर्स वाले मन भी बुके दे रहिसे, ओकर मन के भी गिफ्ट ओती रखा है ऊपर में। और एला दे, ये वाले गिफ्ट ला दिसे, ये वाले परफ्यूम ला कौन दे हे? विवेक पायल। विवेक पायल मन दे। और एक ठन साड़ी भी दे हे, और साड़ी ला मैं सिलवाए बर दे हूँ। पूनम और निशा भी एक ठन साड़ी दे हे, और विवेक और पायल मन भी मोला एक ठन साड़ी दे। तो ओकर मन के जो साड़ी जो दे रहिस ना, तेला मैं यहाँ सिलवाए बर दे हूँ। एकर वजह से अभी व्लॉग में नहीं दिखा सकों, और पिछले व्लॉग में तो आप मन देखेच हो। देखना यार, मैग्नेट वाला है चाचा। ज्यादा हो गया। ये दे, एक नंबर। दिखा। पता तो एकर पैकिंग देख के लगाए के मन नहीं करी यार, इतना सुंदर दिखत हे। वाह यार। जबरदस्त। ले जाए लगही एला भी, बाहर जाबो त। अभी ले जाबो, रख। हाँ, बाहर रख। ओला मत डालना, ओकर कोई काम नहीं है यार। नहीं, अभी रहन दे ना, डब्बा में थोड़ा इज्जत देना यार, कैसे कर सकता हूँ। और एला दे हे पूजा, ब्रेसलेट है यहाँ पे, देख सकत हो आप मन। और ये गिफ्ट ला दे हे मोला पूजा साहू हा। कौन से पूजा, आप मन कंफ्यूज हो तो आप मन ला मैं क्लियर करे बर बोल देता हूँ, तुषार पूजा। अब तो अच्छा से क्लियर हो गया हो। और एला दे हे चूटी बाई पीयू, जो कि बिलोंग करथे हमर भिलाई से। नान चुन हे, चुनचुनिया है, कैसे छोटे? और एला दे हे पारुल, दे हे पारुल ये दू। एमा हमन बने हन, एमा मोर थम, एकर थम लगे हे, एमा मोर थम, एमा दोनों के थम लग के बने हार्ट। बहुत ही पास से दिखी, अच्छा से दिखत हे। एक सेकंड, ये देख सकत हो संगवारी हो आप मन। हाँ, दिख गए। दिख गया ना, बहुत सुंदर है। और ये जो बैग है, एला दे हे मोर ननद, एकर बहिनी दे हे, बड़े पापा के बेटी, बैग। बहुत कंफ्यूज रहिथे वो मोला गिफ्ट दे बर, काबर कि एकर पास हर एक चीज है, एला दव का हो जाथे बेचारी बर, लेकिन वो बैग लेके आए हे। और ये गिफ्ट ला दे हे मोनिका और रवि मन। ये देख सकत हो आप मन, बहुत ही प्यारा सीनरी वाले, वॉलपेपर तो नहीं बोल सको, सीनरी वाले। सीनरी है, वो एकदम ये 3D है, 3D नहीं है, बहुत प्यारा है। मतलब ये 3D, crystal, हाँ, मोती ना चिपके हैं। बाहर उभरे हुए संगवारी हो, मस्त एकदम। बहुत प्यारा है। जबरदस्त। संगवारी हो, तो आप मन अतेकन गिफ्ट देखत हो मोर, तो आप मन ला सबसे फेवरेट, आपके ला सबसे ज्यादा अच्छा कौन से गिफ्ट लगत है, आप मन कमेंट करके ना जरूर बताओ। मोला तो हर एक गिफ्ट बहुत पर्सनली मोला बहुत पसंद आए, लेकिन आप मन से मैं पूछत हूँ। एला दे हे विक्की निशु कश्यप मन ह, ये देख सकत हो आप मन। राधा कृष्ण, एकदम जोरदार ना। अउ अतेकन गिफ्ट हो गए संगवारी, आप मन ला का ही बतान हमन, जेकर कोई हद नहीं है। गिफ्ट रखे बर जगह नहीं हमर करा, ऊपर में टांग के रखे रहे हैं। तो गिफ्ट ला भी तो दिखा रहे हैं। गिफ्ट रखे बर बिल्कुल जगह नहीं है, तो हमन जुगाड़ जमा जमा के भी रखत हन। जब हमन घर वर बनाबो ना, तब ये सब चीज ला यूज करबो। एला दे हे निक्की अउ अंकित हा। वाह। जय भगवान, मस्त है। एला कौन दे हे? राज सोना मन दे हे। तो देखो एकर मन के गिफ्ट मोला कितना अच्छा लगत हे। ये देखो आप मन, मस्त जो भी फोटो दे हे फ्रेम में लगवा करके दे हे, और एकदम सिस्टम वाला दे, मतलब साड़ी पहिने वही फोटो ला लगा हे। जोरदार है ना? बहुत प्यारा है। दिखिस ना, अच्छा से दिखिस हाँ, ना? हाँ। सब गिफ्ट अच्छा से दिखत भैया एमा। हाँ, ऐसे नहीं होना चाहिए कुछ फिर से दिखत नहीं होही। एला दे हे निशा और सुमित ह। जबरदस्त वाला गिफ्ट देख सकते हो आप मन। एकदम जो डार्क एडिशन होथे ना, डार्क एडिशन में बहुत भज मन प्रियतम बाल मुकुंदम राधा रमणम हरे हरे। एला दे हे नीमा साहू ह, जेन मोर नाम रखे भूरी चुंदी, काबर कि मोर जो हेयर्स है ना, कलर्ड हेयर है ना, एकर नाम से मोर नाम रखे भूरी चुंदी। हमन एक ठन कॉमेडी वीडियो भी बनाए हैं, जो कि अच्छा मिलियन गे है, कई मिलियन गे हमर मन के वीडियो। तो ऐसे ऐसे हाल है संगवारी हो, ये हमर मन के रहिस हे पूरा गिफ्ट आइटम। अउ हाँ, सबसे बड़े वाले गिफ्ट ला एला दे हे शिबू, दे हे शिबू, हमर मन के दोस्त, जेला पापा तुरंत एमा लगवा दे हे, काबर कि अतका बड़े एला रखे बर जगह ही नहीं रहिस हे, वो में रखा रहिस हे, त पापा इसे मस्त एमा लगा दिस, है ना। अउ संगवारी पाँच छह झन मन तो हमन ला बुके दे रहिस हे, अउ दू ठन साड़ी ला तो मैं सिलवाए बर दे हूँ। ऐसे ऐसे ये सब गिफ्ट हो गए कंप्लीट। अउ आप मन के भारी डिमांड के वजह से ये मैं गिफ्ट वाले व्लॉग ला वापस से शूट करत हूँ। तो आप मन ला ये सब्बो गिफ्ट में से काकर गिफ्ट सबसे प्यारा लगिस, कमेंट करके बताओ। और कोई भी बैड और नेगेटिव कमेंट प्लीज मत करो कि एकर गिफ्ट छोटे, एकर गिफ्ट बड़े, एकर गिफ्ट अच्छे, एकर गिफ्ट बेकार है। बिल्कुल भी ऐसे मत करो, काबर कि हमन तो चलो कमेंट पढ़ के हमन तो चीज ला देख के हटा देबो, नहीं भी हटाबो, वो बाद के बात है। लेकिन अगर जो गिफ्ट दे वो अगर धोखा से कमेंट ला देख ली तो मोला बहुत ज्यादा बुरा लगही, जो चीज हमन बिल्कुल भी नहीं चाहन। काबर कि हमन गिफ्ट बर पार्टी नहीं करे रहेन, हमन पर्सनली एंजॉय करे बर पार्टी करे रहेन। एक ठन गेट टुगेदर हो जाए, एकर नाम से हमन पार्टी करे रहेन कि सबसे एक बार मुलाकात हो जाए करके। बहुत झन मन तो एक दूसरे से मिले भी नहीं रहिस हे, जो हमर पार्टी के माध्यम से मिलिस हे और बहुत ज्यादा मजा आइस, बहुत एंजॉय करेन, खूब टाइप से, जेकर कोई हद नहीं है। तो एक गिफ्ट तो मैं निकाल के आप मन ला अतका अच्छा से दिखाए। अब एला निकाले मैं रहे हूँ, लेकिन अभी गिफ्ट रखे के कार्यक्रम ला ना मैं कर लूँ। ठीक। Yes, wow, thank you so much. काबर मोला बहुत ज्यादा भूख लगत हे बाबू, तो मैं खाना खाऊँ। मतलब हमन खाना खाबो, निशु भी नहीं खाए, देखत रहिस हे सब्जी, काबर कि मोर मम्मी ह चुटचुटिया बनाए, तो एकर मन के नखरा रहिस हे, लेकिन ये मन नखरा मारे के मारे हमला खाना, हम क्या वो खाबो। चल अब सामान ला रखबो, ठीक है? ठीक है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन करथन यही मेर एंड। तो आप मन कमेंट करके बताओ कि का का कैसे आप मन ला अच्छा लगिस, ठीक है? तो मिलथन फिर कल के ब्लॉग में। और हाँ संगवारी हो, कल के ब्लॉग में मिलबो और कल और परसों में हमन कहीं जाने वाला हन मस्त घूमे बर, छत्तीसगढ़ के अंदर ही जाने वाला हन। तो आप मन कंटिन्यू मोर ब्लॉग में बने रहो। आप मन ला बहुत जबरदस्त टाइप से ब्लॉग आने वाला है, एक से एक, मतलब आप मन सोचे नहीं रहो, एकर से मिलना, ओकर से मिलना, और कहाँ कहाँ घूमना, मंदिर घूमना, एती ओती, मतलब हर एक चीज अच्छा होने वाला है। तो आप मन कंटिन्यू मोर ब्लॉग में बने रहो। तो मिलथन कल के ब्लॉग में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।